पूछो तो ना चाचा के कह देबो ना मैंने के गोबर बनाए सारा मार्बल के गोबर बनाए दो सब सुबह से क्या कुर्सी लगी आई 107 सत्रह कर शिवोत्पत्त्याभ्यो नमो नमः। ओम विद्याशिवोत्पत्त्याभ्यो नमो नमः। ओम पुष्पाणि फिर प्रणाम करिए। ओम 6 मिनट हो गलो, हो गलो 6 मिनट। 1 घंटा करबे, 1 घंटा, 1 घंटा हो गए, 1 घंटा हो गए। सोच भी तो 10 घंटा 10 घंटा हो गए। हिले भी तो ना पकड़, ना पकड़ी, हिले भी ना पकड़, हिले भी, हिले भी जे जे हिले तो नहीं रे, आप लोग बताइए रे दिनों की। जय हो बाबा, जय हो, जय हो। कखनी शुरू 8 मिनट, 8 मिनट हो गए रे। 1 घंटा हुआ, 1 घंटा हुआ। कितना? 1 घंटा 2 घंटा जिरंग खोजबे उरंग होतो। अरे हमें ही पूछा कि क्या घंटा होते बोल कर। 1 घंटा तो 1 घंटा चाहे 2 घंटा होतो। ना 1 घंटा हुआ। हाँ हाँ मैं तो 1 घंटा चाहे 2 घंटा होतो। अरे अरे बिल्ले क्या पागल साइकिल रोले तू बोल तो 2 ले 9 ले नहीं के ये जे लली उठा फेंक दो। कॉपिया भैया पास ये है, कॉपी भैया पास ये तुरंत कह दिबे, बहुत देरियो नहीं लगते। प्रणाम करिए। ओम आदि सर्वभूतेषु छोड़ के मार तू तू जा। जाना होते पूजवा खत्म ताल न दाब पत्थरी पड़ल हो तो बंद हो तो दाब दो जो खुला सरस्वती मैया के मुँह रखी। पूरा पंडित जी ना देखे चलते लूर वही हो पहले आई रंग में पकड़ ले। और माथा ने खराब कर की आवे बिलैया तो रे बेला हम देखेल गेली लेकिन तोरा देखे नहीं देबो जो हाँ ले रहा कहिया भी थोड़ी बार बार आवे बोला ब्रो रे है कि हमरा हमें जे ये ना समझ ना तो प्रमाण सब